हाई बेरा हो गइल आ कामे कर दिन खत्म हो जाता लेकिन पता नहीं चलत कि दिन के तो हद होता। देखो ना हाई टाइम हो गइल। का भाभी का होता? का हो बबी जी? का होता? कहाँ घूमतानी जी रौरा? कोई नहीं तनी होकर पुन्नी घरवा सुनो तनी रौरा आजकल खूब घूमतानी जी हने से होने बैठी खार पानी मार के भागो ना ना हो मार के भागे खातिर एकदम थोड़े ना बियाह लागत कि ना जी रौर आई रहल सन एक जगह देखे वाला। अच्छा तो पसंद कइलन सा अब देख अब कौन आई तब ना अभी परसों आई रहल सन। अच्छा दूल्हा कर सब रहे लइको आई रहे हम लइको के ना देख ना उ ना आई रहल हम के आई रहल सब परिवार वाला देख के गइल सन। हां हां ठीक बा आ तार सिलाई सिखत रहू तो हो गइल पूरा सीख ले। हां सीख लेनी कहिए। हां तनी हमरा के कुर्ती से बिल्कुल हम अपने से सिले बानी। हां तो हमर तने को कुर्ती से एक भाई दे दिया सीख। हां केतना ले? अरे अब का पैसा के का बात करे? अरे ना ना देखी अब पैसा का ना बात करम जी मेहनत से रसी अपने बता से दियो जौन लेवे खोई तो ना पर ले ले बस 40 रुपया में सिलाई ना सादा कुर्ती नहीं देख घर। अच्छा ठीक बा चली। हां चल दादा रे आ गई बैठो इतना तू काम करे कोई आ जाला घरे दुआरे में तो छोड़ के तनी डोललो ना जाला। अरे बाप रे सब हो जाती ना काम तो सब दाम रोवे त हम बर्ती भोजी नहीं का तरी तो का करिए बबी जी रवा तो जनबे करी ना कि हमरे पे छोड़ा जाला कोनो कमवा रवा ना देखी ना हम करम तो होए ना करम तो ना होए तारी ना यही से उनरा दीदी ही तारे ते उदासी दे बस सुतल रहियन दिन भर का करी हम झगड़ा के डरे कुछ ना बोली ना बबी जी ने तो खीस इतना भरला ना कि पूछी मत तो यही से रवे से सब दाम तराव तरी आज ये दिन ना दुबरा देल बानी और रवा से का करी बतियावत रही जी हम तो चुपा गइनी जे रवा सबे तो छोरा बतियावत रही। अरे काल समूह के ना बतियावत रही रवा से काल निका का कहत रही हम गइनी तो रवा चुपा गइनी दीदी तो चुपा गइली आज जाई रे भाभी हम ताकी दई लड़ाई लादे तो चलते ना तो है नी और शिकायत करत रही आ हूं तो शिकायत करत रही का कहत रही जी रार बहिन भाग दे बियानो कौन कहतिया जी कौन देखले बे रानी मेरा बहन के भागत ओए रहत रही बरती भौजी कहत रहे रौरा सिनु हां अच्छा रुका पूछो तानी कि बतावा हमर बहन के देखले भी हाथ पकड़ के दिखाइले बिया हमरा बहन संस्कारी कौन ना ओके से टोलावा में बतावा त हमर बहन भागल बिया ओए जाने कि रार बहन भाग देल बारी आय हो दादा पूछो तानी ना ओकर लेके करे का हमर बहन के देखले बारी थैले पकड़ ले बारी पूछो तानी ओकर बहन कहां जनी कमना के लेके भाग गइल बिया अपना बहन के ना कहलस हमरा बहन के तरह झूठो कह देलस हमरा बहन के सिकड़ी दियाइल बा अंगूठी दियाइल बा आ उ दू चकवा गाड़ी दियाइल बा कहते कि भाग गइल बिया हां बताओ औरु का कहत रही जी रावे शिकायत करत रही। अच्छा अब हमरा समझ में आइले कि दूसरा से बैठ बैठ के का बतियावे ले बताई तो हम शिकायत करत तारी अब बतावा तनी उनका रोके पूछा तनी नो हमरा बहन के का देखले बाड़ी की कहत तारी चलो अब मजा आई देथे में लड़ाई दोनों टइते हमारे ये टाइम में है ने तो बात होने तो बात है ना तरह चलो मजा लेवे ते घर दुआ के धंधा ह आय एगो बर्तन हे जाए एगो बर्तन होई जा फेंक रहता मैं उठा के माजा करत हम महारानी जी जैसन आई के ठूसिया ना खइहन हां घर में लगा था कि जांगरे नहीं के टूट गइल जांगरे को हे जा फेंकल एगो होई जा फेंकल घर अगर खाली बर्तन लाठी ना दे देवा हां ये करतनी गुची जी बिना तनी के एगो भटकोइया ई छोटे भाव ये छोड़ दे दली है रवा ऊपर आ रवा उठा दली हमारा ऊपर छोड़बे करियन उनकर जांगर थोड़े मां करे के खाली बोले के लड़े के जांगर बेटा काम करे चार पे से छोड़ दे दली चाची रवा ई तरम काम रवा जैसे ना रवा से अपन जूठा उठाओ तरी अब जाए दी का करम बुचिया आज भर कर तनी हम ना तो हम छोड़ दे ना कर उनकर लौड़ी थोड़ी ना कि सुते रहन महारानी जैसे ना हम उनकर बना बना खियाई हले भर के फैलल बाटे दादा रे दादा बुझाता कि जैसे भटकोइए चल चलता उ चाहत रही दिन और भौजी नहीं हरे से नहीं चलते आइल बारी का हां वे तो चाहत रही हमर भौजाई के हां देखले भी हमर भौजाई के कहती हमर भौजाई के कहिए के देखले भी कि जानती हमर नैयर के बारे में हमर नैयर के बारे में कहिए ना तो धक उनकर झोटे कबार लेब हम ना तो चाहत रही का जो हम कहानी है कहां बियो देती टाइप पे होयन टाइप पे भत्ता थयन हां तो कमाए का बा खाली शिकायत करी कुचराई करे बैठल बैठल खाई और के जी में काम बाटे देखे हमर नैयर में के का कइले बा का नहीं के कइले ढेरों का मन बढ़ गेल बना तो धन के बढ़ल लिख हटे मन के बढ़ल ना हटे समझा दे के ओकरा पूरा कर देब हम अभी जान दो के हमारा के समझा दे पटर बोली तो का का बले भजर भजर पहले बानी जी हां कामरा नहीं में रवा देखले बानी तनी कहे
तू क्या देख ले तू भी बता ना का देख ले बता हम कोई कहानी है का कहानी है ना ना सोचेला का सोचले कोई तू हमर भजाई के देख ले बड़े कि नहीं हर से लेके लेके बिया आई हो दादा भजाई के देखले बरसले बच्चा को बनावत नहीं कौन रानी देखले बिया जी के मोर बहिन लेके भागल बिया कौन सवतिया देखले बिया कौन मंग था कौन पुत काटी देख ले बिया हमर भजाई के मारन ठकौन कल से जान को करे पुत भतार मर जा दूसरे के काहे मारे जा जी जन हमरा भाई के बारे में कहि ना भाई बाप उलट जा मर जाओ चल जाओ एक जबान उलट जाई मर जाई पिया खड़ावा जन बेईमानवा हो काली बाती गांव गांव लस्सी भरत चलेला कानी कौन कौन के खा गई बैठ गई तोर करे जा करे जा करे जा आपन करे जा भाई दूसरा का भरा करे जा जी आपन भाई राणो काम जल्दी बिना ढेर राणो काम बनी गाड़ी के देनी जी गाड़ी के देनी काहे दम गाड़ी दे हां काहे दम गाड़ी लगा हां गाड़ी दम रवा हमरा में दही नहीं के जमावल हमरा में दही जमावल तो काहे बोल बिरा देखी ना भौजाई तो धा दिला तो ना के फेंक के मर जी बुझा तारी जी आप के तर ना जानती ना अब तेरे बड़े बतियावे तूने जाने एक दूसरे के समझ बोलो ना एक हरी चिल्लाए लगा बोलो के कहला के आप के समझे तनी के छोट गोतनी भी समझाने कुछ बच्चा चढ़ के कपार पे तांडव करत गई हां रावरा नहीं के तांडव करत जी एक घर के नाम काम ना करी ना नुकरानी नहीं ना बाबू के नाम ले हम का भइल बा बच्ची तड़ी तो कुछ कहले बन का ना भर के आगे घर फेकले रहते बार बार उठा उठा के मार हमारे लेके खा के फेंकत तरन सा हमारे चार बरन सा जन्माली बनु के ना खाती हमरा खाती ना संका हमर चार को बोल चबाई भी खाई नहीं रहता ही नहीं हां काहे के चबाई खाई जे रावरा चबाई खाई रावरा सबत करे हम काहे के राव सब बनी जी चुप चुप रह तू जन्मा ले तो सब तू चार को जन्मा ले तो काहे के मन होत रे एक से तो होत नहीं के तोरा के होत नहीं तोरा ये का नारी कराई भी लगा नारी माई कहई भी तू बर्दाश्त करते नहीं होत रे भाई चुप कर बर्दाश्त करो हमें को लगाइए तो मार खूब बच्चा शौक नहीं के आल झगड़ा करे के जान लो लेकिन आदमी बोले ना तो आबाना सब जान ले समझ ले हमरा तो सबक लागल बा लड़े खातिर तोर तो शौक के कुछ लोग के मुंह खजुआत रहेला लड़े खातिर बाप रे बाप आज ए बताई दीदी जी बाबा इनका मुंह सुन लहनी कहल का जानी कमना कमना ले कहत फिरता नहीं ना माइले कहत नहीं रे यही माइले रे बा कहले बने का और माई बाड़ी खड़े का कहले बनी तर से रे बता का कहले बनी हां आज कहले बनी तर से का कहलु रे जाने दी तर बहिन भाग दिल बाड़ी घर से ओ यो दादा तब दिमाग खराब कर हो बड़ी बड़ी पिटुइया हेना झगड़ा लगाए झगड़ा करवा दिलु निक लागल हटे नु हम त हाल जरा ये तो कहले नहीं हां अपन भाई के क्रिया खाइबो के कहले नहीं जा हम जे जाने के तुलसी जी बड़ी चल आओ तू चल आ खा ले क्रिया खाई लगा खाई हम जाते बानी आओ खा ले क्रिया खा हाथ के हम कर कहले क्रिया खा ना खाई क्रिया ना खाइबो जब कहले त क्रिया खा कैसे कहले जी हिट के मार जाई बड़ी टीट लागला बड़ी झगड़ा करा के नहीं कहत है कहले बन त हम जानता नहीं का खा तो हम जानता नहीं का ना खाई क्रिया का ना खाइबो जब कहले त क्रिया खा से झगड़ा लगे झूठ से डर लगा खाई अब तू अपने नहीं के बात तू तो कहले बड़ी माइले कि ओकर भौजी नहीं हर से लेके लेके कब कहले रही जी रबरा से कब कहले रही रबरा सुता हमारा ओए घर डांट लागत रहे कि बुची जी कुछ गलावत नहीं गाड़ी बुची कहले के रबरा से ना हां आई हो दादा है बिटिया के तनी खेला कर दिया रे दादा कैसे कहत है कि हम कहले बानी जी हां अच्छा हमर खिला के जरूर झगड़ा लगावत जी ओ ई सुनो चीज जब हंसत रहनी ताकत रहनी ए ना पत्र नहीं के बस ना तुलसी माई तारा नहीं रह हमार चल फैला के कहत नहीं हम कोई के बात में ना रही ना कोई के शिकायत बके अगर हमार जे बतिया है तो बर्दाश्त नो चुआ दे तुलसी माई हम मतलब फैला के कहत नहीं हम कोनो की शिकायत चुगलाई में ना रही जा हमार शिकायत चुगलाई करो ओकरा मुंह में लकवा मार दे हां तू जे करी हो जाओ इसी के बारे में काम करवाइले बाड़ी देख ली अभी लोग दूसरा रवा तो देखा ना
परिवार के की झगड़ा देखो बाप रे इनका भी कितना दिमाग पर लड़वा कि अब चला तारी ये जो बात बतियावे कि विश्वास ना होई तो रे कहां गई अकेली तो परिवार का रखा गेला कैसे जाके मिले लगे कि बढ़िया बनी लेकिन औरत एकदम हटी चुकी देखाई के बनी खतरनाक बनी। अब है हम मानते गलती भाई लोग दूसरा पे विश्वास नहीं थे आज हम चाहली तो सेहो वालों के बीच में झगड़ा लड़ाते चल जाए तब तो रहुआ उल्टा से बात मान ले। ई तो बात सही कहत नहीं बुच्ची जी। हां दीदी जी रहुआ एक दूसरा पे रहुआ विश्वास ना होते के चाहिए लेकिन रहुआ लोग दोस्ती है जा तो ओकरा हमर से आके पूछे के ना चाहिए लड़े खतिया गली मुंह बना के लड़त रही हमरा के कानी का कहत रही कि हम पहले गइनी छी तो तोर पूछे के ना चाहिए हमरा से रौरा घर आए और बाई भाव खाई हमरा से पूछे जावत नहीं ना जानती भगनी की ना है जो आवत नहीं बड़ी बतिया ऐसे ना करे के कर झगड़ा हां ऐसे ना करे के ए बुच्ची जी ऐसे ना करे के चाहिए। तब राव विश्वास के कमी रहे में हमार तो विश्वास के कमी बा फिर भी ऐसे कौन तो कोई के हो जाई झगड़ा चाहे तो चलते टोला मोहल्ला के कही रहुआ दे तो मान ले तब ई तो बात सही कहत है कि टोला महला के कोई तो मान ले लेकिन का करम तनी से खातिर विश्वास हो जाला ना ऐसे ना गलत फहमी में घर उजड़ जाला। हां तो ई से आज से सीख लीही कि केहू कुछ कहे तो पहले पूछे के चाहिए ना जरा विश्वास करे के चाहिए। सही बात कहते नहीं बुच्ची जी हम ना विश्वास करिए चले। नमस्कार प्रणाम हम जिया राज। तो घर में ऐसा ना करे के चाहिए कि एक दूसरे पे विश्वास ना हो के प्यार ना हो के और लोग झगड़ा करे लगे जैसे हम कहली हम जैसे हमार ननद जी या गोतनी जी लड़ाई कैल हनी ना सोचले ना हनी समझले नहीं पट दिन लड़ाई कर लगनी वैसे रोहो लोग नत कर में सोच समझ के बताई। बहुत सारा ऐसे होला कि एगो परिवार के देखेला आदमी के कैसे एकता में बाटे मिल बहर के रहत अटे तो दूसर को आके झगड़ा लगावल चाहेला। यही से कोई के बात पर विश्वास ना करे के चाहिए जौन भी बात बाटे अपने में समझ लेवे के चाहिए पूछ लेवे के चाहिए। हमहू पूछे के कोशिश ना करी है ना ई पूछे के कोशिश करी है दोनों आदमी लड़ गनी है अपने में तो रउआ सब लड़ब जब ना समझ बुझ के चलम जा एक दूसरा पे भरोसा रखम जा। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देव जा शेयर कर देव जा कमेंट करके जरूर बताएं जा कि केकर सीन कैसन लगा था। अगर कुछ गलती भइल हुई तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा माफ कर देव जा और यही के साथ हमनी के कहनी जा जय भोजपुरी जय।